रामचन्द्रः सर्वस्वमे रामचन्द्रो दयालो लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतीरस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये वातात्मजं वानरायुधमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुल्यकविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजानां हर्जनं सुखसम्पदां गर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेण विहता नः रामन्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तो राम मामुद्धर श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं श्रीराम नामवर